त जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल जितेश कुर्रे ब्लॉग में। संगवारी हो, माँ मन गे रहिस हे बाजार, अउ बाजार ला का का ला हे, सोमनी बाजार रहिस हे, आज मंगलवार हे त, तो का का ला हे साग भाजी अउ का लेके ला हे तेला दिखाहूँ, तो बने रहो ब्लॉग में। वीडियो लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू। चलो संगवारी हो, जात हूँ। देखत हव, रेनकोट लेके ला हे, अउ जादू वैसे के कहाथे, एदे संगवारी हो, देख सकत हव। हमर घर संगवारी हो, एलियन उतरे हे, जादू एदे देख सकत हव। ए माँ हरे, अउ एदे संजना, रिंग, ये 100 वाला हरे, अउ वो हा थोड़ा महंगा वाले हरे संगवारी हो, एदे देख सकत हव, 350 रुपया। ये 100 रुपया वाला हे संगवारी हो, जानत हो। अउ माँ ह तो पूरा डूब गे संगवारी हो। आहा दे। जादू। जादू। एम रबर रही तब बनेगा। ठीक है, लेकिन ते डूब गे। ये हा। मोला पहिनही त तोकर गोड़ेच तक के आही अहू। अहू म डूब जाही, अहू म डूब जाबे पर। एक एक साइज हे वे, ये दे। अब उचना। ये दे। तो संगवारी हो, ये दे बाजार गे रहिस हे अउ लाने हे प्याज, करेला, अउ एमा का हे? तो संगवारी हो, ये दे प्याज ला हे अउ करेला, अउ ये दे पास्ता ला हे, अउ एक आय नड्डा, ये दे फल्ली ला हे, अउ एमा का हे? हेरना। अच्छा साइज हे संगवारी हो, लेकिन ये दे रेनकोट के 100 रुपया में एक नंबर हे, देख सकत हो। अउ एमन का साग ला हे, बरबट्टी, टमाटर, अउ ये हरे कोम्हड़ा, आलू, टमाटर, ये दे संगवारी हो, अउ ये दे वाला बिस्कुट ला हे, एक नंबर लगथे बिस्कुट, नमकीन काजू वाला। अउ संगवारी हो, मोला ठंडा लगत हे, त मैं ह स्वेटर ला पहिन ले हव, काबर कि अभी 2-3 दिन हो गे, बहुत ज्यादा पानी गिरत हे, त ठंडा लगत हे, स्वेटर पहिन ले हव। बताओ संगवारी हो, स्वेटर ह कैसे हे, कमेंट करके बताओ संगवारी हो। अउ 100 रुपया में का घाटा हे संगवारी हो, ये दे रेनकोट ह पानी से बचना रहिथे, जादू वाला। ये दे संगवारी हो, ये दे संजना के हरे, ये दे। तो चलो संगवारी हो, अभी हमन ह अउ खाथन। ये दे संगवारी हो, एकर बर रखे के भी मस्त दे हे। ये दे रेनकोट धरे के, अउ ओकरो म दे हे मस्त धरे के। ए, काजू खात हे माँ ह, काजू वाले बिस्किट, काजू नहीं खाते। ये दे संगवारी हो, मोड़ मुड़ा के बढ़िया से रखना।